जेको तहज्जुद नमाज पढ़ी रहियो आहे, अल्लाह जे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम बीह रहिया उनजी तिलावत खे ॿुधण लॻा। जंहिंजी तिलावत खे ॿुधे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिलावत के ॿुधनि था। उमर बिन ख़त्ताब रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था, मूं कोशिश कई त उनखे सुञाणे वठां, लेकिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहिरियां सुञातो। पाण फरमाइनि था, ए मुंहिंजा साथियो, जेको चाहे तो क़ुरान ईअं पढ़े जीअं नाज़िल थियो आहे, उहो ईअं पढ़े जीअं अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह तआला अन्हु पढ़ी रहिया आहे। नमाज ख़त्म थी, अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह अन्हु दुआ घुरण लगा। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम उते मौजूद आहिनि। पाण फरमाइन त सल तो था अब्दुल्लाह, तो अल्लाह का घुरंदो वञ, अल्लाह तोखे ॾींदो वेंदो। तो अल्लाह का सवाल कंदो वञ, रब्बुल आलमीन तोखे अता कंदो वेंदो। वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबियाइ वल मुरसलीन। अम्मा बअदु फअऊज़ु बिल्लाहि अस्समीइल अलीम मिनश शैतानिर रजीम। मुहम्मदुर रसूलुल्लाह वल्लज़ीना मअहु अशिद्दाउ अलल कुफ्फार रुहमाउ जदन यब्तगूना फज़लन मिनल्लाहि व रिज़वाना सीमाहुम फी वजूहिहिम मिन असरिस सुजूद ज़ालिका मसलुहुम फित तौराति व मसलुहुम फिल इंजील। हर किस्म जी हमदी सना अल्लाह मालिकुल अल्लाम ज़ुल जलाल वल इकराम वहदहु ला शरीक लहु जला। दुरूद सलाम प्यारे पैगंबर साकी कौसर इमामुल अंबिया खातमुल अंबिया खतीबुल अंबिया मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जनते हुजन। मुख्तसर हम्द सलात के बाद अज़मत सहाबा, शान सहाबा, मकाम सहाबा, फ़ज़ाइल सहाबा रिज़वानुल्लाहि अलैहिम अजमईन, इन्हें अनुवान ते मुख्तसरन गुफ्तगू थींदी। दुआ है अल्लाह कमुल हाकिमीन मुखे कमा हक़ुहु समझाइण, अवां भाइरन के समझण, उन खां पोइ मुखे अवां सभिनी के उन ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। अक्सर हिकिड़ो सवाल ज़हन में ईंदो आहे त जेके फाका काटे जिंदगी गुज़ारींदा हुजनि, उहे वक्त जा सुपर पावर कीअं थींदा? जेके हिकिड़ी चादर पाइनि ऐं उहा चादर बि खुटल ऐं अणपूरी हुजे, उहे हिन पूरी ज़मीन जा ताक़तवर कीअं थींदा? जिन्हनि खे खाइण जे लाइ कुझु बि न मिले ऐं सिर्फ़ हिकिड़ी खजूर जी हिकिड़ी गड़ी खाए, हो मैदान जिहाद जा जर्नेल ऐं मुजाहिद बणिजी वञनि ऐं दुनिया उन्हनि जो नालो ॿुधी ॾकंदी हुजे। छा ईअं बि हिन जहान में थींदो आहे? जिन्हनि जी गुरबत एतिरी वॾी हुजे तो बुखनि जे करे पेट ते पत्थर बधणा पवनि ऐं वक्त गुज़रण सां थोड़े वक्त में ॾिसंदे ॾिसंदे कुल दुनिया जा हाकिम, सुपर पावर, ताक़तवर बणिजी वञनि। जेकॾहिं हिन ज़मीन ते इहा कंहिंजी सोचण जी ॻाल्हि आहे, आख़िर राज़ कहिड़ो? अॼु त हर मुल्क खे पंहिंजे दिफ़ाई सिस्टम, पंहिंजे डिफेंस ते वॾो नाज़ आहे। असां एॾा ताक़तवर आहियूं, असां एॾा कुवत वारा आहियूं, असां एटमी पावर आहियूं। हिननि वटि त असलिहो बि पूरो कोन हो। पानी
पढ़ा लाइट अच्छी है ना। मुझे आवाज परे कौन पहुंचाना ना शुरू थी। हिनन अल्लाह जे बंदन वट असलिहो पूरो ना है, तलवारों पूरियों कोनन, केतरा मील पंध सफर करणो आ, कदं कदं कैफियत इहा है बगैर असलहे जे मैदान में पहुतन। इहे वक्त जा सुपर पावर कीअं थी आ, के राज होंदा, के असबाब होंदा, के गालियों होंदियूं जिन्हनि हिन अजीम बंदन के अल्लाह जा मुकर्रब तरीन बंदा बनाए छे। अचो उन्हनि मुख्तसर कुछ असबाब ते गौर करियूं था। मुसलमानों हिननि जो पहिरियों सबब हुओ आहे जेको सबब हदीस से किताब सही मुस्लिम में किताब फज़ाइल सहाबा में बाब मिन फज़ाइल अली रज़ी अल्लाह ताला अन्हु में मौजूद है। ज़ैद बिन अरकम रज़ी अल्लाह ताला अन्हु सहाबिया, उन्हनि जो शागिर्द हुसैन उन्हनि सां मुलाकात थो करे। जीअं मुलाकात थी गुफ्तगू खैरन कसीरन या ज़ैदो, ए ज़ैद जनरेटर वाला बस रिवायत बरकरार थर खां शुरुआत थी आहे। वो सही आऊं ही पोते थी सही है। रखो कुमार ऑटो वाला बदल सही और मुके मोटा दे आयो रखी जे बस पे हो जाती है। तेरा बताऊं पोते थे तो ये खबर कौन पानी हां बस आऊं पोते थे बता शागिर चए थो ए ज़ैद तव्हां खे अल्लाह तमाम घणो ख़ैर अता कयो। तव्हां खे रब्बुल आलमीन वॾियूं भलायूं वॾियूं नेमतूं अता कयूं आहिनि। तव्हां तो वॾा साहिब ख़ैर बणिजी आहियो। तव्हां साहिब ख़ैर छो आहियो? पहिरियों सबब इहो आहे रअयत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तव्हांजी भलाई जो पहिरियों सबब इहो आहे तव्हां पंहिंजे नेणनि ऐं निगाहुनि सां मुहम्मद रसूलुल्लाह सां जो दीदार कयो आहे। इहो शरफ़ आहे, इहो मक़ाम आहे, इहा मंज़िलत आहे। रअयत रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ए ज़ैद तव्हां त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिठो आहे। उन्हें खां पोइ वसमिअत हदीसा ॿियो मक़ाम हुयो आहे
तव्हां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा फरामीन भी ॿुधाए। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम सां तव्हांजूं कचहरियूं बि थियूं आहिनि। अल्लाह जे नबी जा तव्हां दुरूस ऐं खिताबात भी ॿुधाए। तव्हांजे ख़ैर ऐं भलाई जो सबब इहो भी आहे। ग़ज़ो तव्हां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾिजी ग़ज़वात ऐं जिहाद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इक्तिदा में नमाज भी पढ़ी है। इहो शरफ आहे, इहो मकाम आहे, इहा मंजिलत आहे। अल्लाह रब्बुल आलमीन अवां खे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु जोड़े छॾियो आहे। नबी जी ज़ात सां जेका शइ जुड़ी पवे उन जो मकाम भी बुलंद थी वेंदो आहे, उन जी हैसियत भी बुलंद थी वेंदी आहे। लिहाज़ा पोइ ईअं छो न चइजे जेकॾहिं नबी जो मिसाल चंड सां ॾिजे त चांडोकी आहिनि सहाबा, जेकॾहिं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो मिसाल सिज सां ॾिजे त किरणा ऐं रोशनी आहिनि सहाबा, जेकॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुक्मरान ना त रिआया आहिनि सहाबा, जेकॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इमाम आ त मुक्तदी आहिनि सहाबा, जेकॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुक्म ॾियण वारा आहिनि त गुलाम आहिनि सहाबा, जेकॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुसाफ़िर थी सफ़र ते निकिरनि था तॾहिं गॾु साथी आहिनि सहाबा, जेकॾहिं अल्लाह जा नबी मुस्कुराइनि था गॾु ही बि मुस्कुराइनि था, अल्लाह जा नबी लुड़क वहाइनि था गॾु ही बि रोअनि था, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के बुलंदी ते चढ़नि था तॾहिं बि सहाबी गॾु आहिनि, मैदान जिहाद में पहुचनि था तॾहिं बि सहाबा किराम गॾु आहिनि, जेकॾहिं लिकी पंहिंजे हुजरे में नमाज पढ़नि था, तहज्जुद जी नमाज में बुलंद आवाज़ सां किरात कनि था तॾहिं बि हुजरे खां ॿाहिरि नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जा सहाबी मुक्तदी बणिजी वञनि था। कहिड़ो मकाम आहे जे मकाम ते मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो तज़किरो थिए ऐं सहाबा जो तज़किरो न थिए। ही त अल्लाह जे नबी सां गॾु हर लहज़े गॾु, हर घड़ी गॾु, जिंदगी जे हर मोड़ ते गॾु आहे। ये नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी ज़ात खां जुदा कोन था थी सघनि, पर सूरह कहफ जो हिकिड़ो मक़ाम इहो आहे, दुनिया जी पूरी मिल्लत जे लाइ हुकुम आहे, गॾु थियो कंहिंसां मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां, साथ ॾियो कंहिंजो इमामुल अंबिया जो, हुकुम मञियो कंहिंजो इमामुल अंबिया जो, गॾिजी हलो कंहिंसां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां। पर सूरह कहफ जी हिकिड़ी मंज़िल हिकिड़ो मक़ाम इहो आहे जिते अल्लाह जे नबी खे हुकुम आहे तव्हां हिननि सां गॾु हलो। केॾी ताजुब जी ॻाल्हि आहे, केतरी हैरानगी की गाल रब्बुल आलमीन पांडे पैगंबर के हुक्म दे रहे हो वस्बे नफ्सक मअल्लज़ीन यदऊन रब्बहुम बिलगदाति वल आशी युरीदून वजहा। ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इनन सा गड रह दो, इनन जो साथ ॾियो, इनन खां धार न थी दो, इनन खां अलग न थी दो, इनन के पाण खां छिन दो ना। वस्बे नफ्सक इनन सा गड रहंदे मुश्किलातों ईंदियूं, सब्र कराए दो। कैसा गड रहणो आहे यदऊन रब्बहुम बिलगदाति वल अशी। ए मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां उन्हनि सां गॾु रहिजो जेके सुबह ऐं शाम रब्बुल आलमीन खां दुआऊं घुरनि था। ये खुश नसीब जिन्हनि जे लाइ अल्लाह जे नबी के हुकुम आहे त ए मोहम्मद हिननि जो साथ ॾिजो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। अज़मतूं त हिननि जो आहे, मकाम त हिननि जो आहे, शरफ त हिननि जो आहे। इन्हनि खे शरफ छो न मिले? नबी अलैहिस्सलातु वस्सलाम वुज़ू कनि था, पाणी जा कतरा ही ज़मीन ते कोन किरण ॾींदा आहिनि। अल्लाह जे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजो लुआब उछलाइनि था, सहाबी उन लुआब खे ज़मीन ते कोन किरण ॾींदा आहिनि। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजा वार कटराइनि था, सहाबा गॾिजी मजमो करे पहुचनि था, इन्हनि वारनि जो कुझु हिसो असांखे बि मिली पए। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी जुती जोड़नी आहे, सहाबा पाण पंहिंजे हथनि सां ठाहे रहिया आहिनि। जुती खणणी आहे, अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह ताला अन्हु खणी रहिया आहिनि। ख़िदमत में पहुची नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी लठ खणी हलणो आहे, अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह ताला अन्हु हली रहिया आहिनि। ॾिठो अल्लाह जा नबी मुस्कुराइनि पिया, ही मुस्कुराइनि था, अल्लाह जा नबी गमज़दा आहिनि, हे रोअनि था। हिजरत जो मौक़ो, हिजरत जो मक़ाम केरी मोहब्बत करे जीअं सहाबा मोहब्बत कई, केरी ईमान आणे जीअं सहाबा ईमान आणियो आहे। पाण त सिर्फ़ नक्शे कदम ते हलण वारा आहियूं, उन्हनि जी अज़मत जो छा ॾेॾे। मक़ाम हिजरत ते सुराका रज़ी अल्लाह ताला वेॾो पहुता,
मंजर इहो आहे, अल्लाह जे नबी ॾिठो अबू बकर रज़ी अल्लाह अन्हु जे निगाहनि में लुढ़क आहे। अबू बकर छाजे लाइ रो पिया? रुना आयो छाजे लाइ रुना आयो? गमज़दा छा लाइ आयो? ॾुखाइल छाजे लाइ आयो? जवाब ॾींदे फरमायो ला अबकी अला नफ़्सी, ए अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॼु हिन परवाने खे पंहिंजी ज़ात जो को गम कोन्हे। ला अबकी अला नफ़्सी, मूंखे पंहिंजी ज़ात जो को बि गम न आहे। वलाकिन अबकी अलैहि, ए अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आऊं त तव्हांजे ॾुख में रोई रहियो आहियां। मूंखे तव्हांजो ॾुख आहे, मूंखे तव्हांजी फिक्र आहे, मूंखे तव्हांजी सोच आहे। ए रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अवांजो छा थींदो? ही हुआ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साथी। सही मुस्लिम जा अल्फाज आहिनि, उमर बिन ख़त्ताब आया रज़ी अल्लाह ताला, ॾिसनि था अल्लाह जा नबी बि रोअनि पिया, अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हु बि रोअनि पिया। ॿिन्ही खे रोअंदे ॾिसी फौरन सवाल पुछनि था, अल्लाह जा नबी छो रोई रहिया आहियो? रोअण जो सबब छा आहे? पुछो उमर भला इहो सवाल पुछी छा कंदो? जवाब ॾींदे फरमाइनि था, ए अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जवाब ॿुधी रोअण आयो न, तॾहिं बि उमर बिन ख़त्ताब रोअंदो छाजे लाइ त मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रोई रहिया आहिनि। मकाम त इन्हनि जो आहे, शरफ त इन्हनि जो आहे, अज़मत रिफ़त ऐं बुलंदी त इन्हनि जे लाइ जेके रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा साथी हुया। मुसलमानो हिननि जी रिफ़त ऐं बुलंदी जो सबबु इहो आहे त हिननि जी ज़िंदगी गुज़री हुई मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां। हिननि पंहिंजे निगाहुनि सां अल्लाह जे नबी खे ॾिठो। सोचो जंहिंजे दीदार जो हिकिड़ो मंज़र केॾो अज़ीम हो, हिकु झलक ॾिसणु, हिकु नज़र ॾिसणु, हिकु निहार ॾिसी वठणु, हिकु दफ़ो निगाह खणी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे चेहरे खे ॾिसणु केॾी वॾी अज़मत जी ॻाल्हि आहे, केतिरे वॾे मक़ाम जी ॻाल्हि आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाइनि था, मुंहिंजा के उम्मती ईंदा, मुंहिंजा के उम्मती ईंदा, उन्हनि जी ख़्वाहिश हूंदी, उन्हनि जी तमन्ना हूंदी, उन्हनि जी तड़प हूंदी, उन्हनि जे दिलि में इहे जज़्बात हूंदा, काश ईअं थिए केरु असां खां सॼी दुनिया बि वठे, दौलत बि वठे, पैसो बि वठे, जेका कुल मिल्कियत रब्बुल आलमीन असांखे अता कई आहे उहा सॼी असां ॾेई छॾियो। इन जे बदिले में हिकु दफ़ो असां मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दीदार कयो। अल्लाह जे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खे ॾिसी वठो। मक़ाम त उन इंसान जो आहे जंहिं हिकु नज़र ॾिठो आहे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे। मुसलमान उन खां बाद हिननि खे मक़ाम इन करे बि मिलियो हो त जेको इख़लास हिननि जे दिलनि में हो न, काइनात जी कंहिं दिलि में अची कोन थो सघे। रियाकारी खां पाक, तकब्बुर खां पाक, तवा हिर्स ऐं लालचुनि खां पाक अल्लाह अहिड़ो इख़लास हिननि खे अता फरमायो। तॾहिं त रब्बुल आलमीन फरमायो फ़इन आमनू बिमिस्लि मा आमनतुम बि फ़क़द इह्तदौ। दुनिया जो ईमान ई अल्लाह वटि तॾहिं क़बूल थींदो जॾहिं हुननि जो ईमान मुहम्मद जे सहाबा जहिड़ो ईमान हूंदो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जॾहिं उहे ईमान आणींदा जीअं नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे सहाबा जो ईमान आहे। असां कॾहिं सोचियो आहे को साम्हूं असांजे माण्हू अचे, बिज़नेसमैन हुजे, ताजिर हुजे, दुकानदार हुजे, हुननि जे साम्हूं साहिमी पियल हुजे ऐं साहिमी में हिकिड़े पासे जौ रखे, ॿिए पासे सोन रखे, पाण छा चवंदासीं? पाण चवंदासीं चरियो थियो आहे, दिमाग़ ख़राब थियो अथसि, हीउ छा थो करे? सोन ऐं जव जी बि पाण में तोड़ थींदी आहे छा? पर ही दुनिया जो उसूल आहे, हे दुनिया जे कारोबार तिजारत जो उसूल आहे। अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कीअं सम्झायो पंहिंजी उम्मत खे? फरमाइनि था ला तसुब्बु असहाबी, मुंहिंजे सहाबा खे घटि वधि न ॻाल्हाइजो, मुंहिंजे सहाबा जे ख़िलाफ़ ज़बान दराज़ी न कजो, ग़लत बयानी न कजो, मुंहिंजे सहाबा ते एतराज़ न कजो, मुंहिंजे सहाबा जा ऐब घणे घणे हुननि जा तस्किरा न कजो। ला तसुब्बु असहाबी, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा खे घटि वधि न ॻाल्हाइजो। छाजे लाइ? त तव्हांजो ऐं हुननि जो मुक़ाबिलो ठहे ई कोन थो। बाद वारा थींदा केरु? उन्हनि जी हैसियत छा आहे, उन्हनि जो औकात छा आहे, उन्हनि जी औकात कहिड़ी आहे, उन्हनि जो स्टेटस कहिड़ो आहे, उन्हनि जो मयार कहिड़ो आहे? ज़रा पंहिंजी औकात ते त गौर करियो, पंहिंजी हैसियत जी त परख करियो। असांजी सिंधी में हिकिड़ो मिसाल ॾींदा आहिनि,
मिसाल तजीब आहे समझाइण लाइ ज़िक्र करे रहियो आहियां। चवनि था झिरकी वण खे चए थी काबू थी ऐं वेहां थी। झिरकी वण खे थी चए काबू थी ऐं तुंहिंजे मथां वेहां थी। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बाद वारनि खे उन्हनि जी हैसियत सम्झाए मिसाल लई वॾी अज़ीम नसीहत कई। फरमाइनि था बाद में अचण वारा जेकॾहिं उहुद जबल बराबर सोन ख़र्च कर, केतिरो सोन, किलो 2 किलो जी ॻाल्हि कोन्हे, मण बमण जी ॻाल्हि कोन्हे, जेकॾहिं उहुद जबल बराबर केरु सोन ख़र्च करे अल्लाह जे रस्ते में ॾे, क़बूल न पढ़ण वारी ॻाल्हि कोन्हे, क़बूल थी बि वञे, रद्द थियण जी ॻाल्हि कोन्हे, मरदूद या बातिल थियण जी ॻाल्हि कोन्हे, क़बूल थी बि वञे। उहुद जबल सोन, जबल जेतिरो सोन ख़र्च बि करे पर मां बलग मुद्दाहदिहिम वला नसीफा, उनजी औकात छा आहे, उनजी हैसियत छा आहे। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो को सहाबी हिकु मुद जो अल्लाह जे रस्ते में ख़र्च करे या उन्हें जो अध अल्लाह के रस्ते में खर्च करे, बाद में अचण वारन जो उहुद जबल जेतिरो सोन बा मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबी जे ॾिनल हिकड़ी मुठ जो मुक़ाबिलो कोन करे सघंदो। तव्हांजी औकात छा आहे, तव्हां पैगंबर जे सहाबा जे ख़िलाफ़ था ॻाल्हायो। तव्हांजी त का हैसियत ई कोन्हे, तव्हांजी त का औकात ई कोन्हे। छा लाइ? त उन्हनि जो ईमान अहिड़ो आहे, उन्हनि जो इख़लास अहिड़ो आहे। रब्बुल आलमीन उन्हनि खे अज़मत अहिड़ी अता फरमाई आहे। अल्लाह ताला उन्हनि जूं दिलियूं ई अहिड़ियूं ठाहियूं आहिनि। उन्हनि जे अज़मत जो टियों वॾो सबबु इहो आहे, दुनिया जूं सभु दिलियूं गॾु करियो, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी दिलि जो मुक़ाबिलो कोन थींदो, दुनिया जूं सभु दिलियूं गॾु करियो। अहिड़े नमूने सां मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा जे दिलनि जो बि मुक़ाबिलो कोन थींदो। अब्दुल्लाह बिन मसूद रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था, इन्नल्लाह नज़रा इला क़ुलूबिल इबाद, रब्बुल आलमीन पंहिंजे बंदनि जे दिलनि जे मथां नज़र कई, ॾिठई फवजद क़ल्ब मुहम्मदिन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ख़ैर क़ुलूबिल इबाद। रब्बुल आलमीन ॾिठो मुंहिंजी पूरी इंसानियत में, तमाम बंदनि में जेकॾहिं ख़ूबसूरत दिल, सच्चाई से भरियल दिल आहे, ऐब का इंतहाई परे आहे, ग़लतन का इंतहाई परे आहे, जेकॾहिं को अज़मत वारो साफ़ शिफाफ दिल है तो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो दिल है। उन्हें का पोइ जेकॾहिं कंहिंजूं दिलियूं पाकीज़ा आहिनि तो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा किराम जो दिलियूं आहिनि। इन्हनि सां केरु मुक़ाबिलो कंदो? इन्हनि जी अज़मत जो केरु मुक़ाबिलो कंदो? जिन्हनि जो इंतखाब रब्बुल आलमीन कयो हुजे, फ़ख्तारहुल्लाहु लिसुहबति रिसालतिही, दिलियूं एॾो पाकीज़ा हुयो, साफ़ ऐं शिफ़ाफ़ हुयो। रब्बुल आलमीन इन्हनि खे मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साथी हुजण जे लाइ चूंडे छॾियो। हीउ त अल्लाह जो इंतखाब, दिलनि जो इंतखाब अल्लाह कयो, सहाबा जो इंतखाब अल्लाह कयो। अल्लाह जे इंतखाब ते भला केरु एतराज़ करे सघंदो? लिहाज़ा हिननि जी अज़मत ई आहे, हिननि जी हैसियत ई आहे कि हिननि जो इंतखाब ई रब्बुल आलमीन कयो आहे। हिननि जी इज़मत जो को मुक़ाबिलो कोन्हे, हिननि जी हैसियत जो को बि मुक़ाबिलो कोन्हे। चौथों सबबु इहो आहे, मुसलमानों हिते त कुर्बानियूं आहिनि, कुर्बानियुनि जी इंतहा है। एॾियूं कुर्बानियूं आहिनि जो कंहिं ज़हन में शक अची कोन थो सघे, कंहिं ज़हन में बदगुमानियूं अची कोन थो सघनि। कुर्बानियूं एतिरियूं कुर्बानियूं, सही मुस्लिम किताबुल जिहाद जा जुमला बाब ग़ज़वत ज़ात रिका, अबू मूसा अशअरी रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था, असीं हलियासीं 6 या 7 ॼणा हुयासीं, सवारी जे लाइ सिर्फ़ हिकिड़ो ऊठ हुयो, मैदान जिहाद में पहुचणो हुयो, जाबलू रस्तो हुयो, वादियुनि मां गुज़रणो हुयो, हिकिड़ो ऊठ आहे। नबी सलाम जा सहाबी आहियूं, वारी वारी उन्हें उठ ते सवारी करियूं था, लेकिन कैफियत इहा थी इन रस्तनि में हलंदे हलंदे असां कहिड़ियूं कुर्बानियूं ॾिनियूं? मुसलमानों, असीं त सिर्फ़ गुफ्तगू जा मुसलमान न, असीं त सिर्फ़ गुफ्तार जा गाज़ी आहियूं, असां किरदार जा गाज़ी अञा थिया ई न आहियूं। कुर्बानियूं त हिननि सहाबा किराम ॾिनियूं हुयूं। फरमाइनि था कैफियत इहा थी हुई, हलंदे हलंदे असांजे पेरनि में निशान पइजी चुका हुया, उहा तकलीफ़ अलॻि हुई, लेकिन उन खां पोइ
अबू मूसा अशअरी रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइन था मोनी कैफियत या थी वे मुसलमानों बुधो खाली बुधो ना समझो भी सही खाली समझो ना याद भी करो खाली याद भी न करो अगते पहुंचाए भी छो खाली अगते पहुंचायो भी ना पानी जिंदगी में आने छो ये मिसाल मुसलमानों केड़ा अजीम मिसाल लाइन सहाबा किराम जा अबू मूसा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइन था एक मंजिल ते हलंदे हलंदे मो डिठो हो मुंडे साथन जा नहब किरी चुका हुआ मुंडे पेरन जा नहब किरी चुका हुआ कुर्बानियों ते ये अजमतू ते ये अल्लाह रब्बुल आलमीन जी रज़ा दिला इसार ते यो मुसलमानों असा केड़ो वक्तन में मस्जिद में हाजिर भी कोन थी सकिया से असाने के बाहर मिसाल लींदा हलंदा है सही फलाणो सहाबी त नऊज़ बिल्लाह ही हो फलाणो सहाबी त ही होयो फलाणे सहाबी का त ही गलती थी मेरे अपने किरदार ते तो गौर कर पानी हैसियत ते तो गौर कर सवाल जवाब तो पानी जाए ते थींदा रहंदा मेरे अपने स्टेटस से तो गौर कर सहाबा किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमाइन जो एतिरियूं कुर्बानी हुयो अबू मूसा रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइन था असां कपड़न जा टुकड़ा के खया हा पांजे पेरन ते असां वधा हा हरफ शिकायत ज़बान ते कोन आयो हो ए जुमला ज़बान ते कोन आया हार मैदान जिहाद में की पहुंचंदा से ए जुमला ज़बान ते कोन आया पेरन जा नहब छणी विया हाण भला तलवारूं की हलंदियूं ए जुमला ज़बान ते कोन आया हाण रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साथ की नींदा से सफर जारी रहो त जारी रहो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम दी इताअत हलंदी रही नाफरमानी जो तसव्वुर कोन आयो मुखालिफ जो तसव्वुर कोन आयो ही तो होया जिन्हनि जे बारे में अल्लाह फरमायो इन्नमा कान कौलुल मुमिनीन इदा दुऊ इलल्लाहि व रसूलिहि लियहकुम बैनहुम अन यक़ूलू समिअना व अताना जरा इन्हनि खे सॼो वञे अल्लाह ॾे जरा इन्हनि खे सॼो वञे रसूलुल्लाह ॾे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम लियहकुम बैनहुम तॾहिं इन्हनि जे विच में फ़ैसिलो कयो वञे ही हिकु ॻाल्हि चवनि था ॿ लफ़्ज़ चवनि था जिंदगी की तर्जमानी कन था ॿ लफ़्ज़ चवनि था अकीदो भी समझाइन था मनहज भी समझाइन था नज़रियो भी समझाइन था जीअण जी जिंदगी जा अंदाज भी समझाइन था ही चवनि था समिअना व अताना ये लफ्ज़ पढ़ी लगे हैं तो आहिन ॿ लफ्ज़ पर मोमिन की पूरी जिंदगी है आइन अल्फाज पर मोमिन की मुकम्मल जिंदगी की तरफ जवानी है चवनि था समिअना असां बुधो व अताना से फरमा बरदार थी यासे नाफरमानी जो तसव्वुर इन जिंदगी में आयो ही कोने मुखालिफ जो तसव्वुर इन जिंदगी में आयो ही कोने ये हुआ मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा सहाबा किराम रहमत रब्बुल आलमीन फरमायो वस्साबिकूनल अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीन तबअहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु ये अल्लाह से खुश थी या अल्लाह इन्हनि से खुश थी इन्हनि जो मुकाबलो केर करे ये अल्लाह सां राज़ी रब्बुल आलमीन इन्हनि सां राज़ी सहाबा किराम दी फजीलत में को ॿियो जुमलो न हुजे हा का ॿी ॻाल्हि न हुजे हा को ॿियो दलील न हुजे हा को ॿियो तज़किरो न हुजे हा का ॿी आयत न हुजे हा का ॿी सूरत न हुजे हा का ॿी हदीस न हुजे हा सिर्फ हिकिड़ो जुमलो हुजे हा रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा जी अज़मत जे लाइ काफ़ी हिननि जो अज़मतूं तमामु वॾियूं केतिरियूं कुर्बानियूं ॾिनियूं हुयूं उतबा रज़ी अल्लाह ताला सहाबा किराम में खुतबो ॾियनि था सही मुस्लिम जा अल्फाज हैं किताब ज़ुहद व रक़ाइक़ वॾो अजीब ग़रीब खुतबो ॾियनि था फरमाइनि था यादि रखो दुनिया वञण वारी आहे खुतबो बुधो खुतबे जो लफ्ज़ लफ्ज़ की बाती है फरमाइनि था यादि रखो दुनिया वञण वारी है दुनिया पंहिंजे इख्तिताम ते पहुचण वारी है अन क़रीब अवानी मुड़ी जिंदगी जो भी खात्मो थी वेंदो अॻिते फरमाइनि था वलक़द ज़ुकिर लना असांजे लाइ त इहो बि तज़किरो कयो वियो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इन्नल हजरा हिकिड़े पत्थर के जहन्नम जे किनारे खां जहन्नम जे शोलन में उछलायो वियो वो पत्थर किरंदो रहियो जहन्नम जे शोलन में गहराई ॾांहुं सफ़र कंदो रहियो जहन्नम जी ऊंडाई ॾांहुं किरंदो रहियो सोचो पत्थर के बुलंदी खां हेठि उछलायो वञे केतिरी तेज़ रफ़्तारी सां हेठि किरंदो आहे अल्लाह इन जहन्नम खां अव्हांखे मूंखे महफ़ूज़ फरमाए सहाबी फरमाइनि था रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां ॿुधो हुयो इन पत्थर खे जहन्नम जी गहराई ताईं पहुचंदे पहुचंदे जहन्नम जी गहराई ॾांहुं हलंदे हलंदे 70 साल गुज़री विया तॾहिं बि तह ताईं कोन पहुची
अल्लाह इन्हें जहन्नम खावा के मुखे महफूज फरमाए। अल्लाह मारी मोरी हिफाजत फरमाए। अल्लाह अमल करण जी तौफीक अता फरमाए। इन्हें जहन्नम का पाण बची वनो। सहाबा किराम बुधण वारा होया, बुधाण वारो भी सहाबी होयो। चवन था छा तवा के ताज्जुब थियो इने गाल ते। ठीक है, एक बी गाल भी बुधी बैठो। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असा के इहो भी बुधायो हो ते अल्लाह रब्बुल आलमीन जन्नत जा जेके ब दरवाजा ठाया है, हिकड़ी चौकट का बी चौकट ताईं जो फासलो हुआ केर तेज रफ्तार हलंदो रहे एक किनारे का बे किनारे ताईं दरवाजे दे एक चौकट का बी चौकट ताईं हलंदो रहे, उन्हें के 40 साल लगी वेंदा पर इन्हें मुसाफत के तय कोन करे सघंदो। उन्हें का पो पानी जिंदगी जो वाक़ियो बुधाए। सहाबा जी अज़मत, सहाबा जो मकाम, ये मकाम ये कोन मिलंदा है तो बगैर अमल जे मिले या ये मंजिल तो ये कोन मिलंदी है तो बगैर किरदार जे मिले हो। फरमान था आम उन माण्हुनि में शामिल हुयसि जेके नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ते इब्तिदाई दौर में ईमान आणण वारा हुया। फरमाइनि था मूंखे यादि ईंदो आहे वमा लना ताअमुन इल्ला वरकुल शजर। मुसलमानो पाण वॾा नादान न आहियूं, खुतबो ॿुधंदासीं वरी विसरी वेंदो, हिन पिंडाल में उथंदासीं किस्सो खत्म थी वेंदो, विसारे ईअं हलिया वेंदासीं जेको जलसो थियो ई कोन हो। ही त सहाबा किराम जी ज़िंदगी आहे, उन्हनि जी सीरत आहे, उन्हनि जा मिसाल आहिनि जिन्हनि जो हर मिसाल दिल जे दरवाज़े ते ज़रूर दस्तक ॾिए थो। फरमाइनि था वमा लना ताअमुन इल्ला वरकुल शजर। वण जा पन खाई असीं गुज़ारो कंदासीं। असांखे त अल्लाह वरी नेमतूं अता कयो। अल्लाह ताला तसा के तमाम घणो नवाज़ो। इन जिंदगी में तो बेशुमार नेमतों मौजूद है। दुनिया जो केतरो भी गरीब आयो लेकिन वन जा पन खाए गुजारो तो कोन कंदो आ। लेकिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा जी कैफियत थी आवे। फरमाइन था जिंदगी में एड़ियों घड़ियों आयो तसा वन जा पन खाए गुजारो कयो। अगे मंजर में बुधंदा हलो। फरमाइन था मुखे हिकड़ी चादर मिली, उन चादर जा ब टुकड़ा कया तो हिकड़ो टुकड़ो तन ते पाण जे लाए पाण पंज लाए रखे वेठा तो ऐं बियो टुकड़ो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे बे सहाबी के ॾियां तो। मुसलमानो ही मकाम ई कोन मिला। इते वॾियूं कुर्बानियूं हुयो, एतिरियूं वॾियूं कुर्बानियूं हुयो जे कुर्बानी जो तसव्वुर शायद अॼोके दौर में थी कोन थो सघे। एतिरियूं कुर्बानियूं। अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु फरमाइनि था मुंहिंजी कैफियत इहा हुई, भूख भी लगंदी हुई तदा भी परवानो खाधो खाइण लाइ कोन वेंदो, उन भी लगंदी हुई तदा भी परवानो रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां परे कोन थींदो हो। भूख ऐं उन जी शिद्दत पंहिंजे उरूज ते पहुचंदी हुई। मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो परवानो किरंदो हो, बेहोश थी वेंदो हो। माण्हू चवंदा अबू हुरैरा मजनू आ, पर पाण फरमाइनि था वमा बि इल्लल जो मोनी कैफियत इहा हुई त मूंखे भूख ऐं उन बेहोश करे छॾींदी हुई। ये भूख ऐं उन बर्दाश्त कंदे किरी पिया, बेहोश थियण भी गवारा, भूखों सहण भी गवारा, उन सहण भी गवारा, तकलीफ़ूं भी गवारा। हिननि का दुकानदारी कोन कई, हिननि के कारोबार कोन कया, हिननि का तिजारत कोन कई, सब कुछ बर्दाश्त करे विया पर मोहम्मद जी जुदाई हिननि बर्दाश्त कोन कई सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नबी का परे कोन थिया कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा फरामीन असा कर रसीद वने। मुसलमानो हिन पिंडाल में वेहण वारो हां आओ अहां का पूछा तो पाड़ो पाण का सवाल करिया तो मुसलमानो जे कदा अहां का मुखान के पूछी वठे तवां बि पढ़ियो आ ला इलाहा इल्लल्लाह, तवां बि पढ़ियो आ मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, ॿुधायो तवां अल्लाह जे लाइ कहिड़ी कुर्बानी ॾिनी, तवां अल्लाह जे दीन जे लाइ कहिड़ी कुर्बानी ॾिनी। जे दीन जे लाइ मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पत्थर लगा, ॿुधायो तव्हां कहिड़ी कुर्बानी ॾिनी। जे दीन जे लाइ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भूख जे करे पंहिंजे पेट ते पत्थर वधा, ॿुधायो उन दीन जे लाइ मां कहिड़ी कुर्बानी ॾिनी आहे। जे दीन जे लाइ भूख ऐं उन खे बर्दाश्त कंदे कंदे अबू हुरैरा रज़ी अल्लाह तआला अन्हु बेहोश थी विया, ॿुधायो उन दीन जे लाइ तव्हां कहिड़ी कुर्बानी ॾिनी आहे। जे दीन जी महिनत में कायनात जे इमाम जे घर में ॿ महीना बाह कोन भरी, उन्हें दीन जे लाइ तव्हां कहिड़ी कुर्बानी ॾिनी आहे। मुसलमानो वे बुलंदी ते पहुंची आ, वे उरूज ते पहुंची आ, वे केर हुआ, वे हुआ मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सहाबा के। ही मकाम ही इज्जत ही रिफत है, ही बुलंदी आ। हिनन दे बारे में शक था करियो, हिनन दे बारे में बदगुमानी था करियो
हथ नौजुबिल्लाह ही एड़ा होया, नौजुबिल्लाह हिनन साजिशूं कयो हुयो। वो ज़हन केड़ो आ जे ज़हन में सहाबा किराम के खिलाफ शिकायत थे, को चवण वारो ये भी चवंदो आ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया में हलिया विया, ही आया भी कोन हुआ, कदा पढ़ियो थे इन्हनि जी कैफियत छा, कदा पढ़ियो थे इन्हनि ते दुख केड़ा गुजरिया हुया, इन्हनि ते गम केड़ा गुजरिया हुया। सडण वारो आयो, ॾिसण वारे ॾिठो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु अबू बकर रज़ियल्लाहु ताला अन्हु नज़र कोन आया। वियो अबू बकर रज़ियल्लाहु ताला अन्हु खे सडण जे लाइ ॾिठई त कहिड़ी कैफियत में ॾिठई अबू बकर तन्हा आहिनि रज़ियल्लाहु ताला, अकेला वेठा आहिनि। कम सिर्फ हिकिड़ो आ त मोहम्मद जी जुदाई में रोअनि पिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। त अल्लाह जे नबी हिन दुनिया में आया, हिननि जे खिलाफ प्रोपेगेंडा थी थिए त हिननि साजिशूं कयूं, नऊज़ुबिल्लाह हिननि ग़लत बयानियूं कयूं। शिकायत करण वारो शिकायत कंदो कीअं, एतराज़ करण वारो एतराज़ कंदो कीअं। छॾण वारो आयो जीअं सॼई चई अबू बकर ही मसलो आ रज़ियल्लाहु ताला। अबू बकर आया हो, मंज़र भी अलग हो, हे शान भी कंहिंजे हिस्से में आई आ, उहा बि त अबू बकर जे हिस्से में आई आ रज़ियल्लाहु ताला। इहो मंज़र भी अजीब हो। आया कायनात जे इमाम जे चेहरे तक कफन हटायो, पंहिंजा ॿई हथ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बाहन मुबारकनि ते रखियो, कंध झुकायो ऐं मोहम्मद के पेशानी ते चुमी ॾिनो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। जिते कायनात जे इमाम जो तज़किरो थींदो न, अल्लाह जो कसम आहे उते अबू बकर जो भी तज़किरो थींदो रज़ियल्लाहु ताला। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां इन्हनि सहाबा खे एॾी मोहबत, हिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे दीन जे लाइ एतिरियूं क़ुर्बानियूं ॾिनियूं। मुसलमानों हिननि जी इज़्ज़त जो हिकु अहम सबब इहो बि आहे, ही रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कंहिं फरमान खां पोइते कोन हटी, ही अमली ज़िंदगी ये पाण वांगुरु को उज़ुल ठाहे कुरान जे दलील मां जान छॾाइण वारा कोन, हे पाण वांगुरु को सबब को बहानो ॻोल्हे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जी हदीस खां जान छॾाइण वारा कोन हुया। हिननि त सबक़त इख्तियार करण जी कोशिश कई, हिननि त पंहिंजा किरदार अहिड़ा ठाहिया त अर्श रब बि हिननि जी तारीफ़ कई, मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिननि जी तारीफ़ कई। हिननि जी तारीफ़ जो छा चइजे, जिन्हनि जे बारे में रब फरमायो मुहम्मद रसूलुल्लाह, मोहम्मद अल्लाह जो रसूल वल्लदीन मा अशिद्दाउ अलल कुफ़ार, जेके उनजा साथी है काफरन ते तमाम घणा सख्त है, रुहमाउ बैनहुम पाण में वडा रहम दिल है, तराहुम रुकान सुजदन यब्तगूना फज़लन मिन अल्लाह व रिज़वाना। हिनन के ॾिसंदो ही रुकू में नज़र ईंदा, हिनन के ॾिसंदो ही सजदे में नज़र ईंदा, अल्लाह ही चाहिन छा था यब्तगूना फज़लन मिन अल्लाह व रिज़वाना, ये अल्लाह जो फज़ल उनकी रज़ा के चाहिन था। ये एड़ा अज़ीम इंसान सीवाहुम फी वजूहिहिम मिन असरि सुजूद, इन्हनि जे पेशाननि ते सजदे जा निशान नज़र अचनि था। ये एड़ा अज़ीम इंसान ज़ालिका मसलहुम फित तौरात व मसलहुम फिल इंजील, इन्हनि जा मिसाल सिर्फ कुरान में ना, अल्लाह इन्हनि जा मिसाल तो तौरात ऐं इंजील में भी बयान कया। नेकी में ये सबक़त इख्तियार कंदा, रात ॾींहुं हूंदा हुई, अल्लाह जे नबी दी कचहरी हुई, या कचहरी भी नसीब वारन के नसीब थी। उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह ताला ने फरमाइन था, अल्लाह जे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रात जो इशा खां बाद अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हु सां कचहरी भी कॾहिं कॾहिं कंदा हुया। एक दफ़ो कचहरी हले पई, अबू बकर भी आहिनि रज़ी अल्लाह अन्हु, आऊं उन कचहरी में मौजूद आहियां। काफ़ी देर ताईं कचहरी हलंदी रही, पोइ जॾहिं इख्तिताम थियो, अल्लाह जे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम भी निकिता, असीं बि गॾु निकितासीं। रात काफ़ी गुज़री चुकी है, जॾहिं हलियासीं ॾिठोसीं हिकिड़ो शख़्स आहे जेको तहज्जुद नमाज़ पढ़ी रहियो आहे। अल्लाह जे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम बीह रहिया, उनजी तिलावत खे ॿुधण लॻा, जंहिंजी तिलावत खे ॿुधे मोहम्मद रसूलुल्लाह
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिलावत के बुधन था। उमर बिन खत्ताब रजी अल्लाह तआला अन्हु फरमाइन था, मूं कोशिश कई था उनके सुनाने में था, लेकिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पहिरियां सुना तो पाण फरमाइन था, ए मुंहिंजा साथियो, जेको चाहे तो कुरान ईअं पढ़े जीअं नाज़िल थियो आहे, उहो ईअं पढ़े जीअं अब्दुल्लाह बिन मसूद रजी अल्लाह तआला अन्हु पढ़ी रहिया है। नमाज खत्म थी, अब्दुल्लाह बिन मसूद रजी अल्लाह अन्हु दुआ घुरण लगा, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम उते मौजूद आहिनि। पाण फरमाइन था, सल तो था अब्दुल्लाह, तो अल्लाह खां घुरंदो वञ, अल्लाह तोखे ॾींदो वेंदो, तो अल्लाह खां सवाल कंदो वञ, रब्बुल आलमीन तोखे अता कंदो वेंदो, ये कबूल कंदो हो। उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु फरमान था, ही त रात जा औकात आहिनि, सुबुह थींदी इहो पैगाम अब्दुल्लाह ते पहिरियां उमर बिन खत्ताब पहुचाईंदा रज़ी अल्लाह तआला। फरमाइन था, मूं सबक़त इख्तियार करण जी कोशिश कई, मूं नेकी में अॻिते निकिरण जी कोशिश कई, ऐं अब्दुल्लाह सां मुलाक़ात करियां तो, जीअं पहुचां तो ख़बर पवे थी त मुंहिंजी ख़ुशख़बरी ॿुधाइण खां पहिरियां अबू बकर रज़ी अल्लाह तआला इहा बिशारत अब्दुल्लाह ते पहुचाए चुका है। फरमाइन था, मूं ॾाढी कोशिश कई हुई अबू बकर खां सबक़त करे वञा, लेकिन आऊं कॾहिं बि अबू बकर खां अॻिते कोन निकिरी सघियुसि। रिज़वानुल्लाह अलैहिम अजमाइन मुसलमानो ही त नेकियुनि में सबक़त इख्तियार करण वारा हुया। पोइ ॿुधो, अहले बैत जो अदाऊं, अहले बैत जो पैगाम, अहले बैत जी सहाबा सां मोहब्बत। इमाम अबू जाफर अल बाकिर फरमाइन था, जेको याद रखो, जेको इंसान अबू बकर जी अज़मत के कोन तो सुञाणे, उमर रज़ी अल्लाह अन्हु जी अज़मत के कोन तो सुञाणे, उन इंसान जी हैसियत थी आहे वो मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत के सुञाणे कोन। जाफर सादिक रहमहुल्लाह फरमाइन था, जेको अबू बकर खां बेज़ार रहा, जेको उमर बिन खत्ताब खां बेज़ार रहा, अर्श जो रब उन्हें खां बेज़ार रहा। इमाम अबू जाफर अल बाकिर बी जाए फरमाइन था, दुआ घुरंदे चवंदा हा, अल्लाहुम्मा अतवल्ला अबा बकर व उमर, अल्लाह तू जानी थी, अल्लाह तू जानी थो, मुझे दिल में अबू बकर जी भी मोहब्बत आ, मुझे दिल में उमर बिन खत्ताब रज़ी अल्लाह अन्हु जी भी मोहब्बत आ, पर अल्लाह जेकॾहिं इहा मोहब्बत मुझे दिल में न रहे तो क़यामत जे ॾिहाड़े मूंखे मोहम्मद जी शिफात का महरूम करे छॾिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुझे गुफ्तगू जो खुलासो हुआ, कदा एक खजी खाण वारा भी सुपर पावर थी विया, कदा फाका कटण वारा भी दुनिया जा ताकतवर इंसान बणजी विया। राज हो तो पहिरियों राज ही हो, उन्हनि मोहम्मद साहब जो दीदार कयो, उन्हनि कायनात जे इमाम जो हदीसूं ॿुधियूं। ॿियो राज ही हो ईमान हुयो, इखलास जी बुलंदी वारो ईमान हुयो। टियों राज ही हो उहे साफ़ ऐं शिफाफ दिलनि जा मालिक हा। चौथों राज ही हो पर कुर्बानियूं एॾियूं ॾिनियूं त कुर्बाननि जी इंतहा करे छॾी। पंजो राज ही हो वो के अमल में पोइते कोन हटिया हा, उहे सबक़त इख्तियार करण वारा हा। दुआ है अल्लाह ताला मूंखे मूंखे सहाबा किराम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन जी मोहब्बत अता फरमाए, एहतराम अता फरमाए। अल्लाह ताला मूंखे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सुन्नत ते सहाबा अहले बैत जे नक्शे कदम रिज़वानुल्लाह अलैहिम अजमईन जे नक्शे कदम ते हलण जी तौफीक अता फरमाए। आमीन व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।